इस वीडियो में मैं आपको कुछ नया सिखाने जा रही हूँ। वैसे भी हर वीडियो में आपको कुछ नया मिलता है। इस वीडियो में मैं आपको कॉम्प्लीमेंट्री इवेंट्स के बारे में सिखाऊंगी। ये लफ्ज़ काफ़ी बड़ा है, इसमें काफ़ी हुरूफ हैं, लेकिन आइए मैं इसे एक मिसाल से समझाती हूँ। चले मैं एक डाइस रोल करती हूँ, यानी पांसा फेंकती हूँ। जब आप पांसा फेंकते हैं तो ये सैंपल स्पेस बनती है। आपको 1 से लेकर 6 तक नंबर्स मिलते हैं। फर्ज करें आप इन नंबर्स को प्लॉट करना चाहते हैं और यहाँ आपको सेट्स वाले बाब का पिछला इल्म काम आएगा। तो आए इसे सोचने की कोशिश करते हैं। यह है सैंपल स्पेस। अब मैं अपने सैंपल पॉइंट्स लिख लेती हूँ। मेरे पास 1, 2, 3, 4, 5 और 6 हैं। अब एक वाक्या ए लेती हूँ। फर्ज करें आप लूडो खेल रहे हैं और ये वो नंबर्स हैं जो आपको चाहिए। आपको 1 या 6 चाहिए। जब आपको 1 या 6 मिल जाए तो आपका वाकया ए हो गया। लेकिन अगर आप ये देखना चाहें कि ये वाकया इस प्लेन पर कहाँ है तो ये यहाँ होगा। आप इस जगह को पीले से रंग करेंगे। ये है आपका वाकया ए। ये पीला दायरा और इसके अंदर जो भी है वो वाकया ए का हिस्सा है। अब मैं चाह रही हूं कि वाकया ए हो जाए। अब फर्ज करें आप अपने दोस्त के साथ खेल रहे हैं, तो आपका दोस्त चाहता है कि वाकया ए हरगिज ना हो। आपका दोस्त ए के कॉम्प्लीमेंट चाहता है। ये वो वक्त है जब वाकया ए नहीं होता। और ये कब नहीं होगा? ये इस वक्त नहीं होगा जब आपको इस पीले दायरे के बाहर कुछ भी मिले। या तो आपको 2 मिलेगा, या 3, या 4, या 5। तो इस वाकया ए का एक कॉम्प्लीमेंट है और आप इसे इस तरह लिखेंगी ए। तो ए का कॉम्प्लीमेंट जो कि ए प्राइम है, इस वाकये के सैंपल नुक्ते ये हैं। तो 3, 4 और 5। तो ए से हमें कॉम्प्लीमेंट मिला जिसका नाम हमने ए प्राइम रखा, जो कि ए के अलावा सब कुछ है। इस बाब में कॉम्प्लीमेंट का मतलब बिल्कुल मुखालिफ है। अगर आप चाहती हैं कि कुछ हो जाए तो हर वो मंजर जहां वो नहीं होता, अगर आप उन्हें इकट्ठा करके एक वाकया कहें तो इसे इस वाकये का कॉम्प्लीमेंट कहते हैं। अब देखती हूं कि आप इसे रियाजी में कैसे लिखते हैं। अब हम सेट्स के बारे में आपके इल्म को इस्तेमाल करेंगी। वाकया ए है नताइज की फहरिस्त या सेट, यानी वो सारे नताइज W जहां W ए से ताल्लुक रखता है, इसे ऐसे पढ़ा जाता है। ये एक शर्त है और ये निशान ताल्लुक रखने को जाहिर करता है और ये निशान ना ताल्लुक रखने को जाहिर करता है। और हमें ये चाहिए होगा ताकि हम वाकया ए का कॉम्प्लीमेंट वाज़ह कर सकें जो कि ए प्राइम है। तो हम ए प्राइम को इस तरह लिख सकते हैं। अब ये थोड़ा उलझा हुआ लग रहा है, लेकिन आइए इसे आसान करते हैं। इस सब का मतलब है नताइज की फहरिस्त W, नताइज का सेट W जहां W S से ताल्लुक रखता है, यानी ये सब हिस्से का हिस्सा है, और W A से ताल्लुक नहीं रखता, यानी ये पीले हिस्से के बाहर है। तो जो कुछ भी सब्ज के अंदर और पीले के बाहर है वो ए का कॉम्प्लीमेंट यानी ए प्राइम होगा। ये सब कुछ जो उलझा हुआ लग रहा है बस यही बात कह रहा है। तो आप ए प्राइम को ऐसे लिखते हैं। आप ये अलामात अपनी किताबों में लिखी हुई देखेंगे और आप चाहेंगे कि उन्हें लिखना सीखें ताकि थोड़ा खूबसूरत लगे। ठीक है, अब जो कुछ भी हमने सीखा है इसकी मश्क करते हैं। तो आइए पांसा फेंकते हैं और ये है हमारा सैंपल स्पेस जिसमें 1, 2, 3, 4, 5, 6 यानी 6 सैंपल पॉइंट्स हैं। मैं कुछ वाकयात की फहरिस्त लिखने वाली हूं और आप मुझे बताएंगे कि इन वाकयात के कॉम्प्लीमेंट क्या हैं। पहला है वाकया ए जो कि ताक ऑड नंबर है।
پھر آپ کے پاس ہے بی جو کہ پرائم نمبر ہے، سی ایک نمبر ہے جو 3 سے زیادہ ہے، ڈی ہے ایک نمبر جو 5 سے ڈویزیبل ہو، ای ہے ایک پرفیکٹ اسکوائر، ایف ہے ایک نمبر جو 7 سے کم ہو، جی ہے ایک نمبر جو 2 اور 4 کے درمیان ہے، اور ایچ ہے ایک نمبر جو 1 اور 6 کے درمیان ہے۔ تو ویڈیو کو روکیں، ان واقعات کے بارے میں سوچیں، دیکھیں کہ ان کے کمپلیمنٹس کیا ہوں گے۔ اچھا، تو آئیے یہ ساتھ کرتے ہیں۔ واقعہ اے کے لیے ہمیں آڈ نمبر چاہیے، یہاں 3 آڈ نمبرز ہیں، 1 3 اور 5، تو واقعہ اے ہے 1 3 اور 5۔ تو ہمیں اب باقی سب چاہیے، ہمیں سیمپل اسپیس ایس میں سے سارے باقی نمبرز چاہیے جو کہ اصل میں جفت ایون نمبرز کی فہرست ہے۔ تو یہ ہے اے پرائم، یعنی 2 4 اور 6۔ اب اگلے پر چلتے ہیں، یعنی پرائم نمبر۔ ہمارے پاس 3 پرائم نمبرز ہیں، 2 3 اور 5، تو یہ ہے آپ کا سیٹ بی۔ 2 3 اور 5 کے علاوہ جو بھی ہے وہ ہے بی کا کمپلیمنٹری، یعنی 1 4 اور 6۔ ابھی تک سب ٹھیک ہے۔ اب ہے نمبر جو 3 سے زیادہ ہے، یہاں ہمیں دھیان دینا ہے، یہ کہہ رہا ہے 3 سے زیادہ، یعنی 3 نہیں۔ تو یہ سیٹ، یہ واقعہ ہوگا 4 5 اور 6۔ اب اس کا کمپلیمنٹ کیا ہوگا؟ اس کا کمپلیمنٹ ہوگا 1 2 اور 3۔ اب نمبر جو 5 سے ڈویزیبل ہو، تو اس میں صرف 5 ہوگا، اس کا کمپلیمنٹ ہوگا 1 2 3 4 اور 6۔ اب پرفیکٹ اسکوائر، اچھا پرفیکٹ اسکوائرز ہیں 1 اور 4، تو ہمارے پاس 1 اور 4 ہے، واقعہ ای کے کمپلیمنٹ میں ہوں گے 2 3 5 اور 6۔ اب نمبر جو 7 سے چھوٹا ہو، یہ تو کافی دلچسپ ہے، تو یہ سارے نمبر 7 سے چھوٹے ہیں، تو یہ واقعہ ایف میں سیمپل اسپیس کے سارے نقطے ہوں گے، 1 2 3 4 5 اور 6۔ اس کے کمپلیمنٹ میں کیا ہوگا؟ اس کا کمپلیمنٹ کچھ بھی نہیں ہوگا، کیونکہ ہم یہ سارے 6 سیمپل نقطے نکال دیں گے۔ اور سیٹس میں لکھنے کا طریقہ یہ ہے کہ آپ مختلف اشارہ استعمال کریں گے، آپ خالی سیٹ کا اشارہ استعمال کریں گے، یہ اشارہ خالی سیٹ کے لیے ہے، جس کا مطلب ہے کچھ بھی نہیں، تو اس کے کمپلیمنٹ میں کچھ بھی نہیں ہوگا۔ اس کا مطلب یہ بھی ہے کہ یہ ہمیشہ ہوگا، یہ واقعہ ایف ہمیشہ ہوگا، یہ یقینی واقعہ ہے، اور اس کا کمپلیمنٹ کبھی نہیں ہوگا، وہ ناممکن واقعہ ہے۔ بس پچھلے خیال کیا، ایک یاد دہانی، ایک نمبر جو 2 اور 4 کے درمیان ہو، پھر سے درمیان کا مطلب یہ نہیں کہ 2 اور 4 شامل ہوں گے، درمیان کا مطلب ہے کوئی نمبر 2 اور 4 کے درمیان، یہ صرف 3 ہے۔ اس کا کمپلیمنٹ میں باقی نمبرز ہوں گے 1 2 4 5 اور 6۔ ایک نمبر جو 1 اور 6 کے درمیان ہو، یہ نمبرز ہیں 2 3 4 اور 5، یہ سب 1 اور 6 کے درمیان ہیں، اور اس کے کمپلیمنٹ میں 1 اور 6 ہوں گے۔ تو یہ ہو گیا۔ اب ہمیں پتا ہے کہ کمپلیمنٹ کیا ہوتا ہے، اسے ریاضی میں کیسے لکھتے ہیں، اور ہم نے کچھ مثالیں بھی حل کی ہیں۔